जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। रायपुर म मौसम के हाल, राजधानी म तापमान स्थिर, अभी गर्मी ले रही राहत। दिल्ली म आज मनीष सिसोदिया ला कोर्ट म पेश करही सीबीआई, काली पूछताछ के बाद करे रहिस गिरफ्तार। उत्तर प्रदेश के मथुरा म यमुना एक्सप्रेस म भीषण बस हादसा, तीन के मौत, 17 घायल। उमेश पाल हत्याकांड म हिरासत म 40 ले ज्यादा संदिग्ध, अतीक अहमद के करीबी ले घलो होत हे पूछताछ। मेघालय और नागालैंड म विधानसभा चुनाव बर वोटिंग आज। प्रधानमंत्री आज पीएम किसान योजना के तहत 16,000 करोड़ रुपए करही जारी। दिल्ली हाई कोर्ट म अग्निपथ स्कीम ला चुनौती दे वाले याचिका पर आज फैसला सुनाही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू बीकानेर म राष्ट्रीय संस्कृति महोत्सव म आज होही शामिल। हरियाणा म सांप्रदायिक तनाव के डर ले नूह म 3 दिन बर मोबाइल इंटरनेट बंद। असम के गुवाहाटी म पुलिस ह पकड़िस 8 करोड़ रुपए के हीरोइन, तीन आरोपी घलो गिरफ्तार। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।